छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। दिवाली ले पहिली बिलासपुर पुलिस ल मिले हे बड़का सफलता। न्यायधानी पुलिस चैन स्नैचिंग करइया अंतर्राज्यीय गिरोह के दू सदस्य ल पकड़े म सफलता पाए हे। दरअसल, बिलासपुर शहर म लगातार अलग-अलग जगह ले लगातार होवत चैन स्नैचिंग के घटना ल संज्ञान म लेत हुए पुलिस गंभीरता ले कार्रवाई करिस। शहर के सरकंडा, तारबाहर अउ सिविल लाइन थाना क्षेत्र म दिल्ली के दू चैन स्नैचर मोटरसाइकिल म चैन स्नैचिंग के घटना ल अंजाम देके फरार होगे रहिस। लंबा समय से होवत लूट के अइसन घटना ऊपर आईजी प्रदीप गुप्ता ह गंभीरता से लेत हुए काम करिस। टीम के गठन करके निर्देश दिहिस, जेमा कार्रवाई करत हुए पुलिस ल सफलता मिलिस अउ चैन स्नैचिंग के दू आरोपी ल दिल्ली के सीलमपुर इलाका ले गिरफ्तार करे गइस। दशहरे के अगले दिन 9 अक्टूबर को शहर में एक साथ चार चेन स्नैचिंग की रिपोर्ट हुई थी, जिसमें तारबहार, सिविल लाइन और सरकंडा क्षेत्र में एक के बाद एक चेन स्नैचिंग की घटना हुई, जिसको गंभीरता से लेते हुए पुलिस ने अपनी कार्रवाई प्रारंभ की और शहर के जो भी सीसीटीवी फुटेज थे जहाँ पे घटनाएं घटी, उन सभी स्थानों को खंगाला गया। लगभग 200 सीसीटीवी हमने इस केस में उपयोग किए और जिसके माध्यम से काफ़ी यूज़फुल क्लूज़ मिले और उसके बेसिस पे और भी लोगों से संपर्क करके, जानकारी जुटा करके अंततः दो लोगों तक हम लोग पहुँचे हैं। ये दोनों जो आरोपी हैं, इन लोग दिल्ली के रहने वाले हैं और एक वहाँ दिल्ली में उबर चलाता है और दूसरा एक और सामान्य वहाँ पे काम करता है और समय समय बीच बीच में लोग इस तरह की घटनाओं को अंजाम देते हैं। इन्होंने पुराने भी फरीदाबाद में, गुड़गांव के भी इनके केसेस रहे हैं। तो इस घटना में वो 9 तारीख को शहर में इन्होंने कुल पाँच चेन स्नैचिंग की और चेन स्नैचिंग से पहले लोग ट्रेन से आए थे और यहाँ पे इन्होंने एक बाइक की भी चोरी की। उस बाइक लिफ्टिंग के बाद इन्होंने नेक्स्ट डे अपना शहर में रेकी वेकी करके पाँच चेन चुराई हैं, जो सभी इनसे रिकवर हुई हैं।